ऋषि पराशर नदी पार होला बेले हरण करथिले कैवर्त कन्या सत्यवती को मुहि तंकटरु लभिली जन्म और ऋषि विश्वामित्र हरण करथिले अप्सरी मेनका तंकटरु लभिला जन्म शकुंतला। ऋषि ज्ञानी विवेकी पंडित हेले मध्य समस्ते पड़िछन्ति नारीर आसक्ति रे। मु मध्य सेई पथर यात्री होई आज भातृवधू करिछि हरण, करिछि घोर अन्याय, करिछि घोर पाप। हाँ ए पापर मुक्त हवा पई मु आज करिबि कठोर तपस्या। हाँ मु आज करिबि कठोर तपस्या। आपण कोन सतरे चलिछिबे प्रभु? अंबानी ए पापर मुक्त हवा पई मु आज करिबि कठोर तपस्या। अंबानी हेले प्रभु शेष थर पई आपण के चरण सेवा करबा को मते कोन थरे सुजोग मिलिबनी प्रभु? अंबानी तू तो राजबाटी को आसिला दिन ठारू मो चरण सेवा करी मते तो निकट रे ऋणी करी देइछु। आज माग जहा इच्छा तोर माग निश्चय इच्छा तोर आज होइब पूरण। हाँ प्रभु आपण देइचंती विधवा बधू अंबिका आ अंबालिका कोले आलोक भरी देइचंती तांक मनक जीवन रो खंड अंधकार। अंबानी ए अभागिनी प्रतिकोण आपण करिबेनी करुणा तारिबेनी भविष्य तार ए अंधकार गर्भरु निश्चय निश्चय दुख तोर आज होइजिब तोर। आस आस अंबानी तुम्हें मो हाथ धरी चली आस। अरे आस प्रभु। अंबानी सतरे कर निराश्रय दासी जीवन आज सार्थक हो जाइए शून्य जीवन आज पूरण हो जाइए। ये सब संभव हो से प्रभु वैकुंठ बिहारी नारायण सब तुम्हारी लीला टकरी सब होची तुम्हारी लीला। ओ कन्यार पुत्र इच्छा मूर्त भीष्म संपर्क मोहर नतीय मते बध करने उठाइला अस्त्र नाई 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 कहारी को न करी क्षमा ध्वंस करदेवी ध्वंस। राज्य भितर एमती कौन गोटाए शब्द शुभिला बे से राज्य किए बोमा पकईदे ना कौन से भीष्मटा मरी जाता बेले भल होता चले मत राज्य रखाई दौनी कौन मुठाटे खाइबी बोला बेले को छोला फोपाड़ी जाऊची कहूची तू महांती राज्य रहना कौन करी लुचि छपी पलई आसी ए राज्य छाड़ी अन्य राज्य को पलैबी। हाँ हाँ अन्य राज्य को पलैबी मते कई देखी ना कि कई जानी ना ए राज्य रु पलैबी। किए बे तू साला बाटरे मुतुचु कौन भाई साला केड़े अभद्र टाकी रे अरे सीधा बाटोटारे मुतुची ना साला मुतुचु हसुचु तू चिन्हिचु मते मो ना तुला महांती ना मारिकी फटई ना इटा कालाटा बोधे आउ देखे इटा किए से मणिमा नमस्कार। तोला मणिमा मो पाख को टिके आसिलु तोला मणिमा से दिन समर क्षेत्र रे मते एका करी छाड़देल से भीष्म जो भलिया मते पिटा पिटिला मो भीतर फाकु नला खाली फाकु फाकु हे देउ हेले मणिमा से भीष्म तुमको पिटिला ना? हाँ हाँ तुम नातिया तुमको पिटिला तुमर कौन अछि आउ तुमको मते पिटिला जो भलिया मते भारी कष्ट होला कहीं मो पाख को टिके आसिल देखिबा मणिमा से दिन कौन कहथिलु कौ दिन मते से दिन परिहास करी आपण पछकु चलंतु
ଭୀଷ୍ମକୁ କରିଲୁ ନିଜର। ଭୀଷ୍ମକୁ ହେଟା ଶଳା ପକ୍କା ମାଡୁଆଟା। ଆଉ ମତେ କଣ କହିଲୁ ଜାଣିଛୁ? କଣ? ମୁଁ ଗୋଟାଏ ପକ୍କା ମାରୁଅ ବେ ମାରୁଅ। ହେ ଭଗବାନ, ଏ ଅସୁରର ହାତଟା ଏଡେ ଟାଣ, ଶଳା ଏକାଥରେ 4 ବେଢା ବୁଲେଇ ଦେଲା। ମଣିମା, ସେଦିନ ମୋର ଭୁଲ ହେଇଗଲା। ସେ ଭୀଷ୍ମକୁ ଦେଖି ମତେ ଭୟଭୂତ ଲାଗିଲା। ଏ ତା କାଣ୍ଡ ଦେଖିକି ତ ମୋ ତୁଣ୍ଡ ବାନ୍ଥୁଳି ଗଲା। ଆଉ ଯଦି ଚାଲିଯାଏ ତ ମୁଣ୍ଡ ନାଇଁ ମଣିମା, ସେଇ ଭୁଲ କରିନି। ମାରିଦେବି। ନାଇଁ ସେଇ ଭୁଲ କରିନି। ତତେ ମୁଁ କହିଥିଲି ନା, ଏ ତୋଳା ମଣିମା, ଭୀଷ୍ମକୁ ବୋଝା। ମଣିମା, ତୁ ମତେ କଣ କହିଥିଲୁ? କଣ କହିଲି? ଏଇଟା ଆଜ୍ଞା ଗୋଟାଏ ପକ୍କା ମାରୁ, ନାଇଁ ମଣିମା, ସେଇ ଭୁଲ କରିନି। ଏଇଟାକୁ ମାରି ଦିଅନ୍ତୁ। ନାଇଁ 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 ତା ପୂର୍ବରୁ ମୁଁ ତତେ ମାରିଦେବି। ନାଇଁ ମଣିମା, ସେଇ ଭୁଲ ମାରିଦେବି ତତେ। ନାଇଁ ସେଇ ଭୁଲ କାହାଠାରେ ନାହିଁ ମୋର ମଧୁର ସମ୍ପର୍କ। ମାରିଦେବି, ନାଇଁ ନାଇଁ ମଣିମା। ମାରିଦେବି ବେ। ନାଇଁ ନାଇଁ ନାଇଁ, କାହାକୁ ନ କରିବି କ୍ଷମା, ଧ୍ୱଂସ କରିବି ଧ୍ୱଂସ। ଠିଅ ହୋ ପିତା, ଠିଅ ହୋ କହୁଛି। କଣ ହେଇଛି ଗଙ୍ଗା? ଜାଣିଛ, ସେ ନରଧମ ରାଜା ଶାନ୍ତନୁଟା ଆମ ବିରୁଦ୍ଧରେ ଯାଇ କରୁଛି ଖାଲି ଅନୀତି, ଅନ୍ୟାୟ, ଧର୍ମ। କଣ କରିଛି ଯେ ନରାଧମ ଶାନ୍ତନୁ? କଣ ତ ସେ କରିଥାନ୍ତା? ପରାଶର ପୁତ୍ର ବ୍ୟାସଙ୍କୁ ଭେଟାଇଛି ବିଧବା ବଧୂଙ୍କ ସାଥିରେ। ତାଙ୍କ ମିଳନରୁ ହୋଇଛି 2ଟି ପୁତ୍ର ସନ୍ତାନ। ତୁମେ କୁହ ପିତା, ମୋ ପୁତ୍ର ଥାଉ ଥାଉ ଜାରଜ ସନ୍ତାନ ବସିବେ ହସ୍ତିନା ରାଜସ୍ୟ ଆସନେ? କଣ କହିଲୁ ଗଙ୍ଗା? ସେ ରାଜବଂଶ ରକ୍ଷା କରିବା ପାଇଁ ଭାତୃବଧୂ ସାଥେ ଦେଢ଼ଶୁରର ମିଳନ। ସେ ମହାପାତକରୁ ଜନ୍ମିଛନ୍ତି ଜାରଜ ସନ୍ତାନ। ପିତା, ସେ ପୁଣି ଅଧିକାର କରିବ ଏ ହସ୍ତିନା ରାଜ ସିଂହାସନ। ପିତା, ଆମ ବିରୁଦ୍ଧେ ଯାଇ ଉଠାଇବ ଅସ୍ତ୍ର। ଶୁଣ ଶୁଣ ପିତା, ଯେମିତି ହଉ ଯାହା ବି ହଉ ଧ୍ୱଂସ କରିବ ସେ ଜାରଜ ବଂଶ। କେବଳ ସେ ବଂଶେ ରହିବ। ଅନାତେ ଭୀଷ୍ମ ମହାରଥୀ। ବଧିବି ମୁଁ ତାକୁ, ହଟାଇ ନବୁକୁ। ଖାଇବେ କୁକୁର ଶ୍ମଶାନର, ଖାଇବେ କୁକୁର ଶ୍ମଶାନର। ରଖିବି ସେହି ଜାରଜ କଳଙ୍କ ରାଜା ଶାନ୍ତନୁର ଆଶା ଘର, ରାଜା ଶାନ୍ତନୁର ଆଶା ଘର। ଯଦି ସିଂହାସনে ନ ବସିବ ଭୀଷ୍ମ, ବସିବି ମୁହିଁରେ ହସ୍ତିନାର, ବସିବି ମୁହିଁରେ ହସ୍ତିନାର। শাসন করিবি শশাগরা ধরা, ভারতে মোহর সত্যগীর, ভারতে মোহর সত্যগীর। ତୁମେ ଯାଅ ପିତା, ତୁମ ଅପେକ୍ଷାରେ ରହିଲା ତୁମ କନ୍ୟା ଗଙ୍ଗା। କିନ୍ତୁ ଯେମିତି ହଉ ଯାହା ବି ହଉ ଧ୍ୱଂସ କରିବ ସେ ଜାରଜ ସନ୍ତାନ ମାନଙ୍କୁ। କେବଳ ସେ ବଂଶ ରହିବ ମୋ ପୁତ୍ର ମହାରଥୀ ଭୀଷ୍ମ। ভাসুছি গঙ্গা, নিশ্চয় বধ করিবি সে জারজ সন্তান। কারণ ও প্রবল প্রতাপী নির্ঘাত দানব। ଶାନ୍ତନୁ, ତୁ ପୁଣି ରକ୍ଷା କରିବୁ ତ ରାଜବଂଶ? ନା, କେବେ ବି ରଖିପାରିବୁନି ତ ରାଜବଂଶକୁ।
ଯେମିତି ହଉ ଧ୍ୱଂସ କରିବେ ମୋ ପିତ ସେ ଜାରଜ ସନ୍ତାନ ମାନ କେବଳ ସେ ବଂଶ ରହିବ ମୋ ପୁତ୍ର ମହାରଥୀ ଭୀଷ୍ମ କିନ୍ତୁ ସେ ବ୍ୟାସଦେବ ନନ୍ଦନ ନୁହେଁ କେବେ ନୁହେଁ କେବେ ନୁହେଁ କେବେ ନୁହେଁ